कलाकार रूपेन श्रेष्ठ थक्वाः, बेडरेस्टय् छाय्। रूपेन श्रेष्ठ थक्वाः नेपाल भाषा कलाकारिता ख्यलय् छम्ह नांजाःम्ह कलाकार। वय्कः नेपाः सुपरस्टार अवार्डया छम्ह दावेदार नं खः। वय्कलं थःगु नांया ल्यूने थक्वाः धकाः तयेगु यानादी। थ्व ल्याखं स्यू कि वय्कः थक्वाः अर्थात् थानकोटय् च्वंम्ह खः धकाः। थौंकन्हय् वय्कः किपूया सिमाना नैकापय् च्वनादी। भाजु रूपेन श्रेष्ठ थक्वाः छुं दिं न्ह्यः म्हं मफयाः हस्पिटल भर्ना जुयादिल। खुन्हु तक अस्पतालय् च्वनाः वासः याकाः आः वय्कः थःगु हे छेँय् आराम यानाच्वनादीगु दु। आखिर छु जूगु खः लेसा कलाकार रूपेन श्रेष्ठ थक्वाःयात? ज्वजलपा। ल्वय् ला छु ल्वय् धाये, थ्व ला ल्वय् ला मखं च्वं ला मला। जितः चाहिँ थ्व ल्यूने ब्याक साइड हिपय् चाहिँ नसा चाहिँ च्याप्पे, जितः चाहिँ छक्वः, जितः मखु, छक्वः चाहिँ च्याप्पे जुयाच्वं का। स्टार्टिङ फेज का चाहिँ च्याप्पे जुइत। स्टार्टिङ फेज जुया चाहिँ उलि चाहिँ ग्यायेमाः चाहिँ अवस्था नं मरु। जि थन हे कीर्तिपुर हस्पिटलय् फेकुने पालय् अनि खुन्हु तक, आइतबारनिसें शुक्रबार तक चाहिँ जि हस्पिटलय् च्वना। आः थौंकन्हय् कलाकार रूपेन श्रेष्ठ थक्वाः छेँय् आराम यानाच्वनादीगु दुसा हस्पिटलय् वनाः फिजियोथेरापी यायेगु नं यानाच्वनादीगु दु। धात्थें वय्कःया थुगु ल्वय् छगू जटिल समस्या खः कि सामान्य? मेगुपट्टि वासः चाहिँ भतिभति न्यनाच्वनीगुपट्टि बियागु खः। व वासः नये सिल। आः चाहिँ फिजियोथेरापी यानाच्वनागु दु। एक हप्ता दये धुंकल। आः म्हिगः नं फलोअप दुगु खः। म्हिगः नं वना वया। अले झी डाक्टरं चाहिँ आः मेगु हप्ता पछि चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ फलोअप लागि चाहिँ वनाच्वनेमाः। अले चाहिँ 2-3 हप्ता तक चाहिँ फिजियोथेरापी यायेमाः। एक हप्ता सिल, आः मेगु 2 हप्ता चाहिँ कन्टिन्यू चाहिँ थेरापी यायेमानि। अले झी डाक्टरं चाहिँ केसय् चाहिँ पुरा बेड रेस्ट यायेमाः, झ्यातु झितु छुं नं सामान ल्हुने मज्यू। अप्वः नं न्यासि वंसा न्यासि वने नं मज्यू धयाः धाःगु। आः चाहिँ पुरा बेड रेस्ट हे काःसा बांलाः धयाः धाःगु। आः थुके चाहिँ मेन ला आः थुके केसय् चाहिँ 1.5 महिनानिसें 2 महिना तक चाहिँ पुरा बेड रेस्ट चाहिँ यायेमाः। आः व यानाः जिं धयाथें फिजियोथेरापी ला 2-3 हप्ता चाहिँ ननस्टप यायेमाल। छुं नं चाहिँ वेट सामान चाहिँ ल्हुने मजिल। यदि खय्त जी धुंकाः नं चाहिँ थ्व एक्सरसाइज कन्टिन्यू यायेमाल। अले चाहिँ डाक्टर नं चाहिँ टाइम टाइमय् चाहिँ वनाः फलोअप यायेमाल। अले फिजियोथेरापी यायेमाल, एक्सरसाइज यायेमाल। यदि व बांलाक मयाल धयाः धाःसा हानं थ्व ल्वय् चाहिँ लिपा त्यनाः झन थाकुक झन तसकं जुइ नं धयाः धाःगु दु जितः। कलाकार रूपेन श्रेष्ठ थक्वाःया जँया नसा च्याप्पे जूगु ल्वचं यानाः आः चिकित्सकपिन्सं झ्यातुगु ल्ह्वने मज्यू, यक्व न्यासि जुइ मज्यू धकाः धाःगु दु। रूपेन छम्ह कलाकार, अभिनय यायेमाः, सुटिङया इलय् झ्यातुगु वस्तु नं ल्ह्वने माले फु, यक्व प्याखं ल्हुइ माले फु, थाकुगु ज्या याये माले फु। आः थुगु ल्वचं यानाः, थुगु समस्यां यानाः रूपेनया कलाकारिता क्यारियरय् छुं लिच्वः लाइगु जक मखु ला? ला ला लाइ मखु च्वं। सारा फिल्मय् ला मिले याये जुइ न्ह्यःने कम्प्रोमाइज हे खः। उकिं यानाः जिगु समस्या चाहिँ जिया फिल्मय् चाहिँ झी डाइरेक्टर साहब जुल, जिया म्युजिक भिडियोय् चाहिँ यानादीपिं डाइरेक्टर साहब जुल। वय्कःपिन्त धयाधाल धाःसा चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ मिले याइ। अयोपट्टि चाहिँ समस्या चाहिँ जुइ मखु च्वं। कलाकार रूपेनया जँ स्याःगु ला च्यादँगु दँ हे दये धुंकल। उगु इलय् रूपेन छगू टेलिसिरियलय् ज्या यानाच्वंगु खः। उगु इलय् उगु टेलिसिरियलय् छगू फाइटया सिनया सुटिङया झ्वलय् अनकन्ट्रोल जुयाः दुर्घटना जूगु व उगु हे दिंनिसें जँ स्याःगु खँ कलाकार रूपेन श्रेष्ठं कनादीसा आः छु धयादी रूपेनं? जितः चाहिँ थन स्याःगु चाहिँ लगभग 8-9 वर्ष दत धयाः धाःसां ज्यू। व बिच बिचय् नं जितः त एकदमै थाकु, अझ चिकुला महिना ला सिक्क हे थाकु, कुट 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 चाहिँ स्यानातुं च्वने। अले जि गनं चाहिँ ननस्टप चाहिँ जि दनाच्वने मफु, दना ज्या याये मफु, या छुं नं परिजुलि जि दनाच्वने मफु। सिट खने धाःसा जितः व सिटय् चाहिँ वना चाहिँ फ्यतुइ हथाय् जुइ, जि फ्यतुइ, उके जिले त रिलिफ जू चाहिँ जितः फिल जि याये। दना चाहिँ जि छुं नं ज्या याये मफु। ए खः, अले जि बिच बिचय् चाहिँ जि 2-3 वर्ष न्ह्यः नं चाहिँ जि थ्व अकुपंक्चर जुल, जि थ्व अले थेरापी जुल, जि यानाच्वना, जि क्षेत्रपाटी हस्पिटल वना नं अन जिं नं थेरापी याना, जि थ्व अथे कलंकी च्वंपट्टि साइड मेमोरियल हस्पिटलय् वना नं जि थेरापी याना, जि टाइम टाइमय् चाहिँ थन स्याःबलय् चाहिँ जिं टाइम टाइमय् ट्रिटमेन्ट चाहिँ यानाच्वनागु दु। गबलय् वा चलय् रुपेनयात थःत थःगु जं स्याःगु व नसा च्यापे जूगु खँ। रुपेनं वैद्य क्यन, मजिया डाक्टर क्यन, डाक्टरं अस्पताल हे भर्ना जुइमाः धाल। रुपेनयात तसकं जं स्याःगु वा चाये धुंकाः वय्कलं छु यानादिल ले? 2 हप्ता न्ह्यः चाहिँ जि दलुइ चाहिँ छकः चाहिँ सामान छगू काःवनाबलय् चाहिँ, सामान कयाः व स्कुटी तयाः एक ल्ह्वनाबलय् चाहिँ किचिक वन। अले थ्व छन्हु निन्हु चाहिँ जुइ, तसकं जू मखु धयाः चाहिँ जिं दत फिल, तर जिगु म्ह चाहिँ गुलि स्ट्रेट जुइमाः, उलि स्ट्रेट मजू। ठ्याक्क चाहिँ न्ह्यःने चाहिँ बेन्ड जू खः। अले व जुइ धुंकाः चाहिँ जिं चाहिँ न्हिच्छि चाहिँ बेड रेस्ट कया, कन्हय् खुन्हु छकः व वैद्य बाथाय् वना छकः जिं फुफु नं याः वना, क्यं वना, झी क्यनेमाः धाःगु जुया। अले उकी नं कम मजुया चाहिँ जि अले आइतबार चाहिँ झी थन हे कीर्तिपुर हस्पिटलय् वना चेकअप यानाबलय् चाहिँ झी डाक्टर साहबं चाहिँ अन हे एडमिट जुइमाः धयाः चाहिँ एडमिट याकल। खुन्हु चाहिँ जि चाहिँ हस्पिटलाइज जुया वया। कलाकारिता ख्यलय् न्हियान्हिथं व्यस्त जुयाच्वनादीम्ह कलाकार रुपेन श्रेष्ठ थक्वाः आः न्हिच्छि चच्छि छेँय् च्वनाः व नं लासाय् च्वनाः दिनचर्या बिते यायेमाःबलय् वय्कःया अनुभव छु बुझुगु दु ले? हो, अनुभव ला सिक्क, तसकं हे थाकुया दु। गुबलय् चाहिँ थ्व ल्वय् लनी, गुबलय् चाहिँ जि चाहिँ न्हापा थें गुलि अवस्था, तन्दुरुस्त अवस्था फर्के जुइ धइगु चाहिँ जितः चाहिँ व चाहिँ पीर चाहिँ जुयाच्वंगु, चिन्ता लगे जुयाच्वंगु। थःगु ज्या नं उलिमछि पेन्डिङ जूगु ज्या दु, ज्या गुबलय् सिधये, गुबलय् सिधय् की धइगु नं जितः चाहिँ व ज्या पीर परे जुयाच्वंगु। सायद आः जितः याकनं हे लनी धइगु नं जिं भलसा कयाच्वना, याकनं लनी। रुपेनयात थुकथं थःगु म्हगलय् समस्या वयेवं वय्कःया ज्याय् छु लिच्वः लाःगु दु ले सा? वय्कःया फिल्म, संकिपा व म्युजिक भिडियो ख्यलय् छु जुल ले आः? उकी फिल्मया ला रिसेन्टली ला अहिले मरु, तर म्युजिक भिडियो चाहिँ निपु स्वपु चाहिँ जिं पुरै याये जुन खँ जुयाच्वंगु दु। आः थ्व थें जुया चाहिँ उकी जिं याये मफुनि। सायद आः लिपा याये जुइ, नत्र उखुन्हु तुरुन्तै उखुन्हु वंपरि शुक्रबार या बिहिबार चाहिँ याये फिक्स हे जुइ धुंकूगु खः। ज्या नं हतपत जिं डाइरेक्टर साहब जिं फोन याना चाहिँ थथे थथे जुल, थथे थथे जुल धयाबलय्, अय्सा ठीक हे जू, पहिले छं ट्रिटमेन्ट या, छं चाहिँ ट्रिटमेन्ट जुइ धुंकाः छ जुइ धुंकाः चाहिँ याये धइगु हिसाबं खँ जुल। र मेगु नं निपु स्वपु चाहिँ यायेत चाहिँ खँ जुयाच्वंगु। थौंकन्हय् रुपेन उकुस मुकुसया लकसय् च्वनाच्वंगु दु। रुपेनया जं नसा च्यापे जुयाः स्यानाच्वंगु ला द हे दु। वय्कःयात मेन्टली रूपं नं थाकुयाच्वंगु दु। उकिं वय्कःया थौंकन्हय्या सहारा धयागु हे सामाजिक सञ्जाल खः, फेसबुक अले युट्युब। थ्व ला पुरा दिजु दिनाच्वनाबलय् नं सिक्क दिक्क जुइगु ला। आः दिक्क जुयाः नं छु याये, थःगु शरीर ख्याल नं याये माल। आः छखें आः थःगु पर्सनल ज्या नं यक्व दनि, आः मेगु झी थ्व कलाकार संगठन जुन ज्या दु, व ला बाकी दनि। सर्ट मुभी नं खँ जुयाच्वंगु दु, आः उकी नं छुं याये मफुनि, आः उखुन्हु छगू सर्ट मुभी याये धुन, हानं मेगु याये नं खँ जुयाच्वंगु दु। स्वये, थ्व ल्वय् नं चाहिँ जितः गुलि याकनं चाहिँ तन्दुरुस्त यात, याकनं हे ज्या याये जुइ सायद। व हे फेसबुक, व हे युट्युब, व हे ला खने, आः मेगु छु छ्यले होला। आः द्यन, व हे चले यात, द्यन, आः द्यन नं छुं न्ह्यः वइ खँ मखु। आः गुबलें उखे पुल, गुबलें थुखे पल्टो फे जुल। सिक्क थाकुयाच्वंगु जितः ला एकदम हे। मेन्टली नं थाकुयाच्वंगु, आः फिजिकली धायेमाःसा न्हापा ला जितः ल्वय् नं जुल। गुलि थाकुगु आः बिस्तारं बिस्तारं म्हो जुया वयाच्वंगु। थाकुयाच्वंगु जितः थौंकन्हय् उकुस मुकुस जुयाच्वंगु, जि गुबलय् चाहिँ पिहां वनाः चाहिँ थःगु ज्या याये धइगु चाहिँ व चाहिँ अथे जुयाच्वंगु जितः। आः नकतिनि जक नेवाः युट्युबय् कलाकार रुपेन श्रेष्ठ थक्वाःया मू भूमिका दुगु सर्ट फिल्म हाकुगु पौ टर्निङ पोइन्ट अपलोड जूगु दु। उगु सर्ट मुभीया विषयसं छु धयादी कलाकार रुपेन श्रेष्ठं? व सर्ट मुभी परि गुलिं चाहिँ सकुन्हु भाजुनिगु चाहिँ स्वयादिल। अले किसा चाहिँ मेगुपट्टि सिबें नं अझ थ्व चाहिँ एकदमै बांलाः। थ्व चाहिँ कलाकार चाहिँ यानातःगु ज्या जुल, टेक्निकल्ली नं जुल। स्क्रिप्टपट्टि चाहिँ जुन प्रेजेन्टेसन जुल, बांलाः, न्हापासियां यक्व बांलाः, अझ चाहिँ थ्व सिबें चाहिँ अझ बांलाः बांलाः चाहिँ जिमिसं स्वये खनेमा धइगु चाहिँ अझ जिमित खँ जुयाच्वंगु दु। जस्तो बांलाःपट्टि चाहिँ त्यो रियाक्सन वयाच्वंगु दु। जिमि खुसी लगे जू। कलाकार रुपेन श्रेष्ठ थक्वाःयात जुयाच्वंगु जं व नसाया समस्या याकनं समाधान जुइमा, थ्व हे कामना याये। याकनं वय्कः तन्दुरुस्त जुयाः म्युजिक भिडियो व संकिपा ख्यलय् लिहां झायाः थःगु प्रतिभा न्ह्यब्वये फयेमा धकाः मनंतुनाच्वना। दकलय् लिपा छु धयादी कलाकार भाजु रुपेन श्रेष्ठं? दकलय् न्हापा ला छिकपिन्सं जितः गुलि माया यानादिल, मतिना यानादिल। जि तसकं लय्ताः। उखुन्हु जि हस्पिटलय् च्वनाबलय् नं जितः पासापिन्सं, यक्व पासापिन्सं जितः अन वयाः चाहिँ आः भिं उस्याः यायेगु कामना यानादिल। सायद व हे कामना यानाः हे जितः चाहिँ थ्व जिगु ल्वय् चाहिँ अझ म्हो जुया वनाच्वंगु जिं फिल यानाच्वनागु दु। छेँय् नं जितः गुलि पासापिंसं वयाः चाहिँ जितः चाहिँ जस्ट नापलाः वयाः चाहिँ सुख दुःखया खँ सेयरिङ यानाच्वंगु दु। अले अनुभवया खँ सेयरिङ यानाच्वंगु दु। गुम्हेसिनं गुम्हेसिनं जितः बांलाःगु परि चाहिँ सरसल्लाह नं बियाच्वंगु दु। अले याकनं चाहिँ छ याकनं लंके माल, ज्या याये माल धयागु खँ नं जुयाच्वंगु दु। अय् खँ चाहिँ पासाभाइपिं, दाजुपिन्सं, दिदीपिन्सं, केहेँपिन्सं वयाः चाहिँ थथे सरसल्लाह बियाः, मतिना बियाः चाहिँ वःबलय् चाहिँ जितः एकदमै खुसी लगे जू। सायद जि एकदमै भाग्यमानी थें च्वं का जितः चाहिँ। यक्व हे पासापिन्सं वयाः चाहिँ जितः चाहिँ कामना याःगु दु। यक्व यक्व सुभाय्। छि नेवाः युट्युब च्यानलय् दु, छि, जि, झी सकलसिगु मंकाः च्यानल, नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ, नापं नापं च्वंगु गं नं क्लिक यानादिसँ। सुभाय्। कलाकार रूपेन श्रेष्ठ थक्वाः, बेड रेस्टय्। छाय्? न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।